ये ले दीदी, चाय। अरे वाह, अतका सुंदर मंगलसूत्र कहाँ ले मंगाएस? एला ना, तोर भैया लान के दे हवय। बड़ा सुग्घर हे दीदी। है ना? समझ रहे हो आप? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? A few moments later. ते कब लेवत हस मोर बर गला के? फंदा? फंदा नहीं, मंगलसूत्र, वो भी सोन के। अउ हाँ, जेठानी जी से महंगा होना चाहिए, समझ गए? हाँ मोर दाई, देवा दूं, शांत हो जा। ओके। ए ले दीदी, एहू ला टांग दे। हाँ। अरे वाह दीदी। हाँ? ये साड़ी ला कहाँ ले मंगाए हस वो? भारी सुग्घर दिखत हे। एला ना, तोर भैया लाने हे छोटी, बलौदा बाजार ले। भैया देवा हे। A few moments later. ओए सुन, मोला कल के कल नया साड़ी चाहिए, वो भी जारा के। जरा से ना? जरा से नहीं, जारा से। अउ हाँ, जेठानी जी से महंगा होना चाहिए, समझे? हाँ मोर दाई, देवा दूं, ते जा। देख के तोला संगी मोला ऐसे का हो जाथे रे। हो गइस दीदी तैयार? हाँ, ये दे हो गए छोटी। अरे वाह दीदी, अतिक महंगा महंगा प्रोडक्ट कहाँ ले मंगाए हस वो? हाँ, भारी महंगा। एला ना तोर भैया अंबुजा मॉल ले लाने। दादा रे, भारी महंगा दिखत हे ये तो। हाँ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ना मोला मंगलसूत्र देवायस, ना जारा के साड़ी देवायस, ना वहाँ ब्यूटी प्रोडक्ट देवायस। ते हावस का? भाग इहाँ ले। बात हे। कहाँ कहाँ शादी कर डरा हुआ है? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है?